रउरी जीवन में कई बेर रउआ बहुत से बात में हार जाइला। जवन विषय में रउआ जय पावल चाहिला वो विषय में रउआ कई बेर हार जाइला। रउआ पराजित हो जाइला, हार जाइला। आज रउआ ये तरह से रउरी हारला के कारण का बा और एकरा से आवे वाला दुख और तकलीफ और समस्या का हवे एके देखल जाई। तो आई जा रउआ हमहन देखी। बहुत से बात में रउआ जी हाँ हार जाइला, रउआ पराजित हो जाइला। एकर कारण का बाटे ये सच्चाई के हमहन देखल जाई। साधारण रूप में जब हमनी का हार जाइला जा तो कौनो विषय में पराजित होली जा तो एकरा जरिए बहुत कुछ रउआ सीख सकेली। जवन पाठ एकरा से विजय पावला पर सीखला के हमनी के मिलेला ओकरा से भी बहुत महत्वपूर्ण पाठ रउरी भविष्य में पराजय के जरिए सीखे के मिलेला। ई बहुत ही महत्वपूर्ण बाटे। ई तो रउरी जीवन के मजबूत बना देला और सीधा राह पर रउआ के चलावे खातिर ई मदद करेला। ई रउआ के आगे ले जाई। ई रउआ के हार के जरिए सीखे के मिलेला। एगो बैंक मैनेजर नया एगो शाखा में नियुक्त भइल रहले। बाकी ऊ बैंक मैनेजर बिल्कुल नौजवान रहले। ई जवान बैंक मैनेजर वही बैंक में काम करे वाला कौनो आदमी के पास ऊ गईले और ऊ उनसे पूछेलन, रउआ ये बैंक में कितना दिन से काम करत हई? 25 बरिस से। रउरी पास काफी अनुभव बा, यही से राउर हमके सहायता चाही। जी हाँ बताई। हम एगो बैंक मैनेजर, हमरा के कामयाब होखे खातिर हमरा के का करे के चाही? तब वो बड़ा व्यक्ति कहले कि रउआ के अच्छा फैसला करे के पड़ी। यदि रउआ के विजय पावे के बता रउआ के अच्छा फैसला लेवे के पड़ी। जल्दीबाजी में आके रउआ के गलत फैसला नइखे करे के, ओकरा से रउआ विजय ना पाई। वो बैंक मैनेजर से ऊ बड़ आदमी अच्छा फैसला लेवे के ऊ कहले और कहले कि रउआ के विजय मिली। तब वो मैनेजर पूछले कि बताई रउआ हम का करी? तब वो बुजुर्ग आदमी कहले, अच्छा फैसला करे खातिर रउआ के अनुभव चाही। सही बाटे ना? रउआ सही फैसला करी। ऐसे कहलन। सही फैसला हम कैसे करी? अनुभव के जरिए। रउरी अनुभव के जरिए रउआ अच्छा निर्णय ले सकीला। अब अनुभव आवे खातिर का करे के पड़ी? अपना गलती से सीखे के चाही। गलती हो जाला। एगो आदमी अपना गलती से ही सीखेलन। उनकरा के अनुभव मिलेला कि का करे के बा का नइखे करे के, ई पता चलेला। हमहन के जीवन में हमेशा परमेश्वर के कृपा चाही और ये विषय में भी चाही। और नमूना खातिर के यदि रउआ हेयर कटिंग करे वाला बार्बर के पास रउआ जाइब त रउआ कहब कि अच्छा रीति से कटिंग करी और ऊ जवाब दिहे कि हम जरूर करब साहब। ऊ कटिंग करेलन और ओकरा बाद में रउआ के आईना में दिखावेलन। रउआ चकित हो जाली। ऐसन काहे बाटे? काहे कि उनकरा पास इतना अनुभव नइखे। वो अच्छा रीति से कटिंग नइखन कैले, ज्यादा बाल काट दिहले। यदि उनके कटिंग करे में अच्छा अनुभव बाटे तबे अच्छा से कटिंग कर पाई हैं। यदि राउर बाइक खराब हो गई रउआ मैकेनिक के पास जातनी और यदि वो मैकेनिक बहुत ही अनुभवी बाड़े तब वो बाइक में का समस्या बा देख के हल करिए। यदि वो मैकेनिक नया बाड़े, अनुभव नइखे, तब वो का करिए? वो रउरी बाइक के जांच करिए। वो हथौड़ा लिहे, वो रिंच लिहे और फिर कुछ लिहे और जोर से मरिहे और तुर दिहे। वो ए रीति से टूटेला। तब वो तोहरा लगे आके कहिए कि टूट गइल बा, रउआ एकरा के रउआ के नया डाले के पड़ी तबे राउर बाइक शुरू हो सकेला। तुरले के रहे ऊ है, काहे तुरे के पड़ल? अनुभव ना रहे।
तो जेकरा पास अनुभव नइखे ओकरा पास बाइक लेके जाई तो बाइक के भरोसा नइखे। यदि रउआ शर्ट खातिर अच्छा कपड़ा खरीदेली, पैंट के अच्छा कपड़ा खरीदिला और ओकरा के नई टेलरिंग सीखे वाला कोनो आदमी के देली तो ऊ तो अच्छा से नाप लेलन, बाकी सियला के बाद पूरा रीति से टाइट कर देलन। यदि ओकरा से कुछ पूछब तो ऊ कुछ ना कही है, काहे कि उनकरा पास कोनो अनुभव नइखे। वैसे ही डॉक्टर भी कॉलेज से नया ट्रेनिंग खातिर आवेलन और जब बड़ डॉक्टर लोग ऑपरेशन करेलन तो ई पास में ही खड़ा रह के उनकर हेल्प करेलन, काहे कि ई जूनियर डॉक्टर हमें। और फिर धीरे से ही प्रयोग करेलन। जानीला केकरा पर प्रयोग करेलन? लोगन पर। एगो नस कटला के बदले दूसरा के काट देलन और जब मरीज मर जालन तब ई समझेलन, अच्छा ई नस ना काटे के चाही, ऊ नस के काटे के चाही। मरीज के मुआला के बाद ही पता चलल कि का करे के चाही का ना करे के चाही। ई कैसे पता चलल? वो आदमी के मरला के बाद पता चलल। यदि रउआ गलती से ऐसा डॉक्टर के पास जाई तब रउरो भी काम तमाम हो जाई। रउरी जीवन में रउआ चाहे वो बात बाइक रिपेयर के होखे या कपड़ा सियवला के बात होखे या रउरी आरोग्य के बात हो सकेला, यदि रउआ उनकरा पास जाए जेकरा पास अनुभव नइखे तो ऊ रउआ पर प्रयोग करके अनुभव पाई हैं। वो अपना गलती करके सीखेलन। रउआ हर समय गलती मत करत रही। यदि आज रउआ गलती कैले बानी, कोनो गलती हो गइल बा, तब रउआ के अपना गलती के जरिए ही सीखे के चाही, तब रउआ के अनुभव आवे के चाही। ये गलती के जरिए हम बहुत कुछ खो चुकल बानी। ये गलत फैसला के कारण हमरा के बहुत समस्या के सामना करे के पड़ल। ये गलत फैसला के कारण हमरा के बहुत मुश्किल के सामना करे के पड़ल। एकरा के रउआ समझ ले। एगो आदमी के सही फैसला करे खातिर अनुभव चाही। हमहन के अपना गलती से सीखे के चाही। ऐसन कह के रउआ जानबूझ के गलती मत करी। एगो मूर्ख आदमी जानबूझ के गलती करेलन और खतरा मोल लेलन। बाकी बुद्धिमान व्यक्ति दूसरा के गलती के देखेलन और अपना आप के सुधारेलन। कई बेर रउआ अपना गलती से अनुभव पावेली और कई बेर तो रउआ दूसरा लोग के गलती के देख करके और उनकरा समस्या के देख के बुद्धिमानी से अपना आप के गलती कैला से रोकेली। दूसर लोग जौन गलत फैसला कैले रहले और उन्हन लोग के जैसे समस्या के सामना करे के पड़ल। एगो गलत फैसला के कारण वो कौना रीति से दुख उठावत हमें ओकरा के देख करके रउआ खुद सुधर जाली। तो आज रउरी जीवन में हार के कारण का बाटे और ओकरा पर कैसे विजय पाई जा, ऐसा कुछ मुख्य बात के आई जा हमनी का बाइबल में से देखी जा। आई जा हमनी का यहाँ देखी जा उत्पत्ति के किताब अध्याय 11 और वचन 3 से पढ़ल जाई। तब वो आपस में कहे लगलन, आवा जा हमनी का ईंटा बना के भली भांति आगे में पकाई। वो लोग पत्थर के स्थान पर ईंट से चूना के जगह गारा से काम ले लें। फिर वो कहले, आवा जा हमनी का एगो नगर और एगो गुम्मट बनाई जा जेकर चोटी आकाश से बात करे, ऐसे अपन नाम ऊंचा करी, ऐसे ना होके कि हमनी के सगरी पृथ्वी पर फैले के पड़े। जब नगर गुम्मट जब वो बनावे लगले तब यहोवा उतर अइले। वो कहले कि हम का देखत हैं कि सब लोग एक ही दल के बाड़े और भाषा भी उन्हन लोग को एक ही बा और उ लोग ऐसे ही काम आरंभ कैले। उ जौन कुछ करे के यत्न करी हैं ओकरा में से कुछ उन्हन लोग खातिर होना ना हुई। यही से आवाजा कि हमनी के उतर के उनकरी भाषा में गड़बड़ी डाली कि उनकर भाषा केहू समझ ना पावे। ऐसे यहोवा वहां से उनकर के सगरी पृथ्वी पर फैला दिले और उ लोग नगर के बनावल छोड़ दिले। ये रीति से वो नगर के नाम बेबीलोन पड़ल, काहे कि सगरी धरती के भाषा जवन गड़बड़ बा यहोवा वहीं डलले और वहीं से यहोवा परमेश्वर सगरी आदमी के पृथ्वी पर फैला दिले, यानी परमेश्वर सगरी आदमी के फैला दिले। ठीक बा, सबसे पहले हमनी का देखल जाई खुद के बड़ाई काहे करेलन। दूसर की बात बा आज्ञा ना मानल और तीसर का बा अपवित्रता और चौथा बा अविश्वास
और पांचवा बाटे अज्ञानता। एगो आदमी कैसे हारेला, पराजित होखेलन और अपमानित होखेलन। एकर मुख्य 5 गो का कारण बा हमनी के देखत हई जा। पहला बा खुद के बड़ाई कईल, दूसर का बा आज्ञा ना मानल, तीसर का बा अपवित्रता, चौथा बा अविश्वास और पांचवा बा अज्ञानता। पहले देखल जाई खुद के बड़ाई। इस सगरी लोग एगो फैसला कैले। वो फैसला का रहे कि हमहन खुद के नाम करे के, एगो नगर और गुम्मट बनावे के, एगो बड़हन गुम्मट बना के बड़ा नाम करे के। परमेश्वर मनुष्य के सृष्टि कैले कि मनुष्य जवन काम करे वो काम में परमेश्वर के मदद के चाही। प्रभु यीशु मसीह कहले कि तोहन लोग हमरा से अलग होके कुछ ना कर पैबा। ये सच्चाई के रउआ के समझ लेवे के चाही। आज रउआ जवन काम करत हई, जवन कोशिश करत हई, ओकरा में यदि रउआ के सफलता चाही, वो सगरी काम में रउआ के सफलता चाही तो ओकरा खातिर परमेश्वर के सहायता चाही। यदि रउआ के परमेश्वर के सहायता चाही, वो परमेश्वर के इच्छा से होखे। यदि वो परमेश्वर के इच्छा ना होखी, तब यदि परमेश्वर के विरोध में होई, तब रउआ के परमेश्वर के सहायता ना मिली। ये बात के रउआ याद रखी। रउआ जवन काम करत हई, रउआ जवन कोशिश करत हई, वो परमेश्वर के इच्छा होखे के चाही। ओमा परमेश्वर के इच्छा होई तबे रउआ मदद के पाइब। परमेश्वर के मदद के बिना रउआ कुछ शुरू कर लें, कितनो सफल शुरुआत करी, कितनो बढ़हन शुरुआत करी, तबो चाहे कितनो अच्छा शुरुआत के कर लें, बाकी आखिरकार में सफल ना होई, फिर भी ना चली। बहुते भव्य शुरुआत कैली एगो नगर और गुम्मट बनावे खातिर। बहुते भव्य शुरुआत कैले, वहां सगरी लोग आ गईले। एगो नगर और गुम्मट बना ले या जेकर चोटी आसमान से बात करे, ऐसन बनावे खातिर भव्य शुरुआत कैले। आज रउआ लोग में से केहू बा अच्छा से शुरू कैले हुई हैं। कुछ लोग व्यापार के शुरुआत भव्य रीति से करेलन, कुछ लोग अपन नौकरी तो अच्छा से शुरुआत करेलन। ऐसे खुद के बड़ाई मारत रहेलन, दूसरा के बतावत रहेलन हमरा के बहुत बड़हन कंपनी में नौकरी मिलल बा। सबके बतावेलन, SMS भेजेलन, का रउआ के पता बा हमरा के MNC कंपनी में नौकरी मिलल। यदि वो नौकरी में परमेश्वर के सहायता आपके साथे नहीं खे, रउरी नौकरी में परमेश्वर रउरी साथे ना रही हैं, रउरी व्यापार में, रउरी ठेकेदारी में परमेश्वर यदि रउरी साथे नहीं खन, राउर व्यापार यदि परमेश्वर के मर्जी के अनुसार ना होखे, राउर व्यापार असफल हो जाई। ई लोग भी असफल भइले। भव्य शुरुआत तो अच्छा भइल, बाकी आगे ना लेके गईलन। एकर कारण का रहे पता बा? एकरा में परमेश्वर के महिमा होखे उ ना चाहत रहले। रउआ जवन काम करेली ओमे परमेश्वर के महिमा मिले के चाही। रउआ जवन काम करीला ओमा परमेश्वर के खुश होखे के चाही। अपना काम में रउआ विजय पाइब त रउरी विजय पवला से परमेश्वर के महिमा हमेशा मिले के चाही। कलवरी टेम्पल 52 दिन में निर्माण होखे के चाही। जब हमन ऐसन फैसला कैली तो उस सतीश कुमार के नाम कमाए के ना रहे, उस सतीश कुमार के ऐसन बड़ाई करे के ना रहे। वही दिन सुलेमान राजा परमेश्वर के भवन के ऐसे निर्माण कैले कि बस परमेश्वर के नाम के महिमा मिले, परमेश्वर के नाम के आदर मिले। वही खातिर उ भवन निर्माण भइल और वही खातिर ई भवन निर्माण भइल। एकर उद्देश्य बाकी परमेश्वर के महिमा मिले। एकर उद्देश्य का बा? परमेश्वर की महिमा से एकरा के भर जाए के बा और लोगन के देखे के बा। सब बनाए वाला कहने की मुश्किल बा। 52 दिन में तो इतना बड़ चर्च बनावल असंभव बात बा। कौनो बिल्डर्स आगे ना आइले। रउआ जवन चर्च बनावत है ओकरा खातिर तो कम से कम 6 महीना या 1 साल लाग जाई। 52 दिन में एके बनावल, एकर निर्माण कईल असंभव बाटे। तो उ कैसे निर्माण भइल? ई चर्च के बनला के पीछे खाली परमेश्वर के नाम के महिमा मिले, उनकरा नाम के आदर मिले के चाही। खाली यही उद्देश्य से हमहन ओके बनौली जा और परमेश्वर ओकरा के आशीष दिहले। यदि वो चर्च के हमहन देखब जाता, हमनी के पता चली कि मनुष्य के द्वारा बनावल चर्च ना हवे, खुद परमेश्वर आके भवन के निर्माण कैले हमें। एकर साबुत ई बाकी पूरा संसार में
इतना बड़ कलीसिया इतना कम समय में और ऐसा कहीं बनावल नहीं गई। 52 दिन में परमेश्वर के भवन परमेश्वर बना दी है। ये बात परमेश्वर हमसे कहलन और ये बात हम टीवी पर सब लोग के सामने हम बता दिहली। बहुत से लोग हमके फोन करके कहले, सतीश कुमार जी रउआ अपना नाम के खराब करत हई, राउर अच्छा नाम और सम्मान बा, रउआ वचन के अच्छा से प्रचार करत हई, अच्छा कलीसिया बा, अच्छा सेवकाई बा, बाकी रउआ यदि रउआ जल्दीबाजी करब और रउरी चर्च के निर्माण बीच में रुक जाई तब राउर नाम सम्मान सब चल जाई, सब केहू मजाक उड़ाई। का इतना छोट चर्च बा कि 52 दिन में ही बन के तैयार हो जाओ? एशिया का सबसे बड़ चर्च रउआ कहत हई, ई संभव नहीं खे। मेहरबानी से बात समझी, नहीं तो बेइज्जती हो जाई। ऐसे बहुत से लोग कहले। यदि ये सब कुछ हम अपना नाम सम्मान नाम ऊंचा करे खातिर करत हई तो बड़ा दुखित होके के पड़ी। एकर निर्माण करे के जिम्मेदारी जौन परमेश्वर हमके प्रतिज्ञा कैले उहे देखियन, उहे निर्माण करी है। परमेश्वर ही नेव डलवावले, खुद परमेश्वर ही ये भवन के निर्माण वो कैले। यदि रउरी जीवन में असंभव काम के संभव करे के बाटे तब फिर प्रभु के मदद चाही। यदि परमेश्वर के सहायता रउआ के चाही तो परमेश्वर के इच्छा होके के चाही। वो लोग वो नगर और गुम्मट के निर्माण शुरू कैले, बाकी पूरा ना भइल, काहे कि उन लोग के काम में परमेश्वर साथे ना रहले। परमेश्वर के मदद उ लोग ना मंगले, परमेश्वर के इच्छा के उ ना जानले, परमेश्वर के राह ना पूछले। सब कुछ अपना मर्जी के अनुसार अपना इच्छा अनुसार बस नाम कमाए के बा। ऐसन केहू बाटे का? बस अपन नाम खातिर, अपन जान पहचान बढ़ावे खातिर कि सब लोग हमारा बारे में ही बात करे के चाही, सब लोग हमके महान स्त्री या पुरुष कहे। यदि ऐसन रउआ सोचत हई तो ई गलत बाटे। या चाहे रउआ जवन काम करी, चाहे रउआ पढ़ाई करत हई ओकरा जरिए प्रभु के महिमा मिले के चाही। यदि रउआ नौकरी करत हई तो रउरी नौकरी के द्वारा काम के द्वारा प्रभु के महिमा मिले के चाही। यदि रउआ व्यापार करत हई तो रउरी व्यापार के देख के सब लोगन के कहे के चाही कि रउआ ईमानदारी से व्यापार करत हई, ऐसे उनके प्रभु के महिमा करे के चाही। बहुत से लोग ठीक से ना करेला, उ तो परमेश्वर के धोखा देला। साधारण रूप से सब करेला, बाकी ई तो सही से व्यापार करेलन और केहू के धोखा ना देलन। ई सब उ कैसे कर पावेलन? काहे कि प्रभु यीशु मसीह इनकरा साथे बने। यही से ऐसे ही सगरी लोग रउरी व्यापार के देख के परमेश्वर के महिमा करे के चाही। शायद रउआ पति और पत्नी हो सकीला, बेटा और बेटी हो सकीला, राउर जीवन राउर व्यवहार राउर आत्मिकता भी परमेश्वर के खुश करे के चाही, उनकरा नाम के महिमा होके के चाही। जवन लड़का पढ़ाई में फेल हो जालन वो अपना माता पिता के दुखी कर देलन तो कैसे प्रभु के खुश करी हैं? जेकर कोनो लक्ष्य नहीं खे, कोनो मंजिल नहीं खे, वो अपना माता पिता के दुखी कर देलन तो बताई कैसे प्रभु के खुश करी हैं? बिना जिम्मेदारी के जिए वाला पति हो सकेला या पत्नी भी हो सकेली, वो अपना घर वालन के ही सतावत रहेलन तो कैसे परमेश्वर के उ लोग कैसे उ महिमा दे सकेलन? आज रउआ अपना जीवन के जांची। हम अपना जीवन के जरिए, अपना आत्मिकता के द्वारा, अपना पढ़ाई और नौकरी के जरिए एगो पति जैसे, एगो पत्नी जैसे, माता जैसे, पिता जैसे प्रभु के महिमा देते रहब। हमारा व्यापार के द्वारा, नौकरी के द्वारा का परमेश्वर खुश होत बाणे या परमेश्वर दुखी होत हमें? एकरा बारे में सोची जा। वो लोग वही दिन नगर और गुम्मट निर्माण करे खातिर काहे करत रहले? का रउआ के पता बा? परमेश्वर के खुश करे के नाही, अपना के खुश करे खातिर, परमेश्वर के महिमा मिले खातिर नहीं, बाकी सब लोग उनके तारीफ करे यही खातिर, ताकि सब लोग कहे ये लोग कितना बड़ा नगर और गुम्मट बनौले बा। जब रउआ कोनो भी काम अपना नाम खातिर और शोहरत खातिर करीला तो उ काम असफल हो जाला। उनकरा साथ में यह भइल। परमेश्वर अइले, उ जौन करत रहले देखलन और उनकरी सगरी काम के नाकाम कैले। उनकर सगरी सोच नाकाम हो गई, उनकर सगरी काम बेकार हो गई, उन्हन लोग के काम बेकार हो गई। का हमहन के बीच में केहू बा?
रउआ अपना नाम खातिर या अपना प्रतिष्ठा खातिर अपना नाम या सम्मान के बढ़ावे के कोशिश करत हई तो ध्यान से सुनी, तराउर सगरी कोशिश नाकाम हो जाई, रउआ पराजित हो जाई। हे हमार महान प्रेमी पिता परमेश्वर, आज हमनी का अपना जीवन में बहुत से विषय में हारत हई जा, और ऐसे हारला के कारण यह बाटे की प्रभु रउआ के सम्मान दिहला के बदले, राउर इच्छा पूरा कैला के बदले, महिमा कैला के बदले, हे पिता हमहन अपना नाम खातिर, अपना प्रतिष्ठा खातिर सब लोग देख के हमार तारीफ करे, ऐसे हे पिताजी यह रीति से कैल जाए तो हमनी का निश्चय पराजित हो जाए के, हमनी का अपमानित हो जाए के, हमनी के काम सफल ना होई। अपना नाम खातिर उ नगर और गुम्मट बनावल चाहत रहले और उ असफल भइले। उ ऐसे असफल भइले काहे कि उ रउरी इच्छा के अनुसार ना कैले। प्रभु यदि केहू तोहरी विरोध में यानी रउरी इच्छा के विरोध में काम करता तो उ अपमानित होखे, लज्जित होखे, काम में सफलता ना मिली। क्षमा करी, एगो विजयी जीवन जिए में सबकर रउआ मदद करी। यीशु के नाम से प्रार्थना करत हैं पिता, आमीन। हमार पता बा कलवरी पोस्ट बॉक्स नंबर 30, कुकटपल्ली, हैदराबाद 72।